नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ते से तव्हांखे मोरो खां ख़बर ॾींदा हलूं त मोरो में जीए सिंध क़ौमी महाज़ आरीसर मरकज़ी सॾ ते मोरो प्रेस क्लब ते एहतजाज बुख हड़ताल कई वई। बुख हड़ताल ते सियासी, समाजी, इल्मी, अदबी, शहरी, क़ौमी कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। बुख हड़ताल ते वेठनि जे हथनि में बैनर, प्ले कार्ड हुआ जिन ते लिखियलु हो सिंध मां सियासी कारकुननि जूं जबरियूं गुमशुदियूं ख़त्म कयूं वञनि, आज़ाद करण लाइ सख़्त नारेबाज़ी कई वई। खंबी गुम कयल आकिब चांडियो, तोइल रज़ा भट्टी, अयूब कांदड़ो, प्रोफेसर गुलाम शबीर कलोड़ो, हैदर खोसो, एजाज गाहो समेत ऐं ॿियनि क़ौमी कारकुननि खे आज़ाद कयो वञे। बुख हड़ताल ते वेठलनि जी अॻवानी जीए सिंध क़ौमी महाज़ आरीसर मरकज़ी प्रेस, अशरफ लिगारी, शाहनवाज़ भट्टी, हाशिम खोसो, गुलाम फरीद कलोड़ो, मोराई प्रेम सिंधी, नूर सिंधी, सलीम बागी, महरान लिगारी, जीएम कोराई, अमजद भट्टी, जान मोहम्मद चांडियो, समंदर लुंड ऐं ॿियनि कई। मुक़रर मीडिया सां ॻाल्हाईंदे दाहींदे चयो है त 3 अगस्त दुनिया में जबरी गुमशुदियुनि ख़िलाफ़ ॾियारो मल्हायो पियो वञे, पर सिंध बलूचिस्तान मां सियासी कारकुननि खे खंभण जो सिलसिलो रुकी न सघियो आहे, अञा वधीक वधी वियो आहे। ताज़ो सीनियर बुज़ुर्ग सियासी कारकुननि वाजिद लिगारी खे बिला जवाज़ खंबी गुम कयो वियो आहे, जेको इंसानी संगीन भञकड़ी ऐं लताड़ आहे। जेके दुनिया जा मज़हब मुल्क आहिनि उहे फौरी तौर ते इहो अमल फौरन रोकराइनि। सिंध मां सिंध जे हक़ ऐं सच, सिंध जे इश्क में क़ौमी कारकुननि खे जेके जीएम सैयद जा पोइ लॻनि हुननि खे ॾींहुं ॾिठे जो खंबी गुम कयो वञनि पिया। असांखे ख़दशो आहे त इहे ज़िंदा आहिनि या तशद्दुद करे माराया विया आहिनि, छो जो माज़ी में सियासी कारकुननि जो तशद्दुद थियल लाश सिंध जे रोडनि तां मिलिया आहिनि। हिननि वधीक चयो आहे त केतिरनि ई खंबी गुम कयलनि जे घर जा भाती ॾुख ऐं सदमे में मौत जो शिकार थी विया आहिनि ऐं हींअर बि इहे मायूस आहिनि। असां दुनिया जी आलमी इदारनि, मज़हब मुल्कनि खां सिंधी बलूचिस्तान खे जबरी गुम करण ऐं फौरन बंदि कयो वञे। असीं मुतालबो करियूं था त ॾियारा मल्हाइण सां गॾु इंसानी हक़नि जी लताड़ ख़िलाफ़ सख़्त क़ानूनी नाफ़िज़ कई वञे, जेको मुल्क नथो अमल करे उन खे सज़ा ॾिनी वञे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।